हाँ भाई, नमस्कार। हम हैं राहुल, होस्ट और दोस्त प्रकाश सिंह। आज हम वालों के थोड़ा अमेरिकन इतिहास के बारे में बताएं। बहुत कुछ तो ना बताएं, लेकिन हम हर समय से थोड़ा थोड़ा बात, एक दूगो बात जौन जरूरी बात वो हम वालों के ई वीडियो के द्वारा अभी बताएं। तो जैसे कि रउआ सब लोग जानत हो कि हम लोग कि कोलंबस जौन रहे वो नाविक उहे अमेरिका के खोज कैले रहे। लेकिन वो यूनाइटेड स्टेट्स ऑफ अमेरिका जौन हमनी के कहे निसन अमेरिका देश एमे उ ना आयल रहे। ये एकर दक्षिणी छोर पर आयल रहे जौन हमनी के वेस्ट इंडीज कहाला ओकरा पास। त उ डायरेक्ट अमेरिका ना आयल रहे, लेकिन हाँ ई पूरा धरती जौन बा ई अमेरिका कहाला, उत्तरी अमेरिका, दक्षिणी अमेरिका। त ओ हिसाब से कोलंबस जौन बा उ पहिला आदमी रहे जौन अमेरिका में आइला। लेकिन अगर केहू कही कि यूनाइटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, त ना, कोलंबस यूनाइटेड स्टेट्स ऑफ अमेरिका में ना आयल रहे। यही से अमेरिका के नाम अमेरिका बा, क्योंकि अमेरिका आवे वाला पहला आदमी रहे अमेरिको वेस्पुची, और उनकरे नाम पर ई अमेरिका कहाला। तो अमेरिका के जौन मेन जौन ई देश बा यूनाइटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, यूएसए कहाला, एमे आवे वाला पहला आदमी रहे अमेरिको वेस्पुची। लेकिन कोलंबस अगर वो रूट ना खोजते हैं, अगर वो रास्ता ना खोजते हैं, तो वो अमेरिको वेस्पुची एजा ना पहुंच पाइत। ओकरा बाद का भइल कि धीरे धीरे सब लोग के पता चलल कि अरे एगो बहुत बड़ा जमीन के टुकड़ा मिलल बा जेमे कि आराम से खेती हो सकेला, हरा भरा जमीन बा, ओजा मौसम अच्छा रहेला, बहुत फायदा होई। त ओकरा के हड़पे खातिर त रउआ लोग जानते हो कि हम लोग कि इंग्लैंड वाला सबके त और कोनो काम नहीं खे, ये खोजे के बा कि भाई चलो कहाँ जमीन मिली कि हड़प ला। त खाली इंग्लैंडे ना, यूरोप के औरो देश जेमे कि नीदरलैंड भइल, फ्रांस भइल, ई सब देश, स्पेन, ई सब देश के जैसे पता चलल कि अरे हो जाएगा बहुत बड़ा जमीन के टुकड़ा मिलल बा, त एकनी के चल देला अनसन लूटे खातिर। त ई जौन दिखाई देता ई रास्ता इहे ह, ई यूरोप से एकनी के सीधे सीधे चल देला अनसन अमेरिका। तो शुरू में अमेरिका तो चल देला अनसन, लेकिन ओकनी के त हवन सन बाबू साहब, त केहू काम त करी ना। त काम करे खातिर ओकनी के आदमी चाहिए। तो ओसे पहले ओकनी के अफ्रीका घूमत रहलन सन। अफ्रीका के आदमी सबके पकड़ पकड़ के ओजा काम करके ओजा से पैसा, सोना, चांदी जोनो मिलेला जमीन के अंदर से सब लूट लूट के यूरोप के अपन भरत रहलन सन। अब ओकनी के अमेरिका मिल गई जमीन जेमे काम करे में मजा आई, लेकिन काम करे खातिर आदमी बाना, तब कहाँ से आदमी आई। तो एकनी के अफ्रीका से वो बेचारा काला सबके, अश्वेत सबके उठा उठा के पकड़ के और एजा लेके अमेरिका में लाके ओकरा के बेचे के एगो नया धंधा शुरू कर देला सन। और फिर एजा का होला कि तू 4 एकड़ जमीन ले लो, 25 गो काला खरीद लो, और ओकरा बाद आराम से खेती करवावा, तू जौन मन करे वो पेड़ लगवावा, घर के काम करावा, जौन करे के बा करो। तो ई धंधा बहुत साल तक अमेरिका में चलल है। एगो देखी फोटो है, ई फोटो 150 साल पुराना है, और अभियो मतलब 150 साल पहले तक ई हाल रहे अमेरिका में, जेमे कि ओकनी के चेन से बांध के रखत रहलन सन। एकनी के कोनो मौलिक अधिकार ना रहे, बस एकनी के खरीद के और एने ओने बेच देत रहलन सन, चाहे एक दूसरा के गिफ्ट कर देत रहलन सन। जैसे कि हम आज बोलेम कि हमरा के 2 गो काला दे दा, त हमार कोनो पड़ोसी हमरा के ले जा, तू ही रख ला। ऐसन टाइप के वो खरी रहे, माने इंसान के ऐसे खरीद बिक्री होत रहे। एकरा बाद अमेरिका के आज़ादी की कहानी बहुत पहले का भइल कि जैसे वो लोग के हम अभी बतैनी है कि यूरोप से सब गैला अनसन, हो जाए जमीन हथिया लेला अनसन। तो धीरे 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 ओकनी के 13 गो कॉलोनी बनैला अनसन, 13 गो उपनिवेश, 13 गो छोटा छोटा राज्य जैसन। और अंदर अंदर बहुत लड़ाई भइल है, इंग्लैंड के लड़ाई भइल है, थोड़ा सा फ्रांस के साथ, थोड़ा सा नीदरलैंड के साथ, जौन हॉलैंड कहाला, ये सब देश सबके आपस में बहुत लड़ाई भइल है। तो करते करते अंत में का भइल कि जब 18वां सदी आइल, 1750-60 के लगभग में, तब तक में इंग्लैंड जौन बा ऊपर के सब 13 गो राज्य पर, 13 गो उपनिवेश पर कब्जा करके बैठ गल रहे। तब ओकरा बाद इंग्लैंड के आदत मनमानी करे लागल। तो 16वां शताब्दी से, और चाहे कहल जाओ कि 17वां शताब्दी के शुरुआत से एजा जौन आदमी आके बसल रहलन सन, चाहे ओकनी के यूरोपे के रहलन सन सब लोग, तो ओकनी के का भइल कि अब तो एजा के निवासी हो गए सन।
और इंग्लैंड जौन बा उ वजह से अपन ऑर्डर देत रहे कि भाई हमरा के तू नील ला के दो, हमरा के तू खाना ला के दो, चावल ला के दो, जौनो चीज़ हमनी के ला के दो और ऊपर टैक्स लगा देता लन। मने ई हाल हो गल रहे कि अमेरिका में जौन आदमी बसल रहे उ अगर एजा चाय उगावता तो उ चाय खुद पिए के ओकर औकात न रहे, अपना टैक्स लागत रहे। तो खाली उगावा एजा और एकरा बाद भेज दो इंग्लैंड। तो ओकरे खिलाफ जॉर्ज वॉशिंगटन जौन एकनी के लीडर रहे हैं उ बगावत कर दिले सबके मिला के। तो 1776 में, मैंने लड़ाई तो 1770 से शुरू हो गल रहे, लेकिन 1776 के 4 जुलाई के वो कह दिले हैं कि अब हमनी के आज़ाद हो गए सन, और एकरे के कहला ई डिक्लेरेशन ऑफ इंडिपेंडेंस। तो वो दिन आज़ाद एक्चुअली में भइल ना रहे, लेकिन एकनी के कह दिलन सन कि हमनी के आज़ाद बानी सन। फिर 8-9 साल लड़ाई भइल और अमेरिका जौन बा वजह से इंग्लैंड सब वाला सबके भगा दिलन सन। भगा कर दिलन सन इंग्लैंड वाला सब अमेरिका से निकल के इंडिया चल गए सन। उहे साल है 1776 जब एजा से हमनी के इंडिया में 1773 में पहला बार वायसराय बनल है। तो एजा से सारा अंग्रेज के सेना उठल आ सीधे इंडिया चल गई। ओकरा बाद हमनी के गुलामी शुरू भइल। तो ए ढंग से भी अमेरिका और इंडिया में एगो कनेक्शन बा कि एकनी के गुलामी खत्म भइल और हमनी के गुलामी शुरू भइल। तब ई देखिए एगो फोटो बा कैसे लड़ाई वगैरह होत रहे। तो कैसे पानी में सब शिप में जहाज में सब लोग जाके लड़ाई लड़त रहे लोग। तो ई जौन फोटो रोवा लोग के अभी दिखाओ तनी में का बा कि धीरे धीरे 1850 आते आते जौनो एजा हई जौन रोवा लोग दिखाई देता, ई जितना ही काला सफेद जौन लाइन दिखाई देता और ई लाल वाला, ई सब अमेरिका रहे। ठीक बा, अमेरिका पूरब से शुरू भइल। पश्चिम के तरफ अभी एकनी के जगह जौन लोकल आदिवासी रहलन सन ओकनी के धकेल के पश्चिम के तरफ भेज देले रहलन सन। पूरब पर पूरा कब्जा रहे। इहे अमेरिका शुरू में बनल रहे। पहले वो 13 गो जौन हम बतानी है ऊ जौन एजा बा ऊपर और पूरब के तरफ, और फिर धीरे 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 बाकी सब राज्य ओमे आके जुड़ गए। तब का भइल कि जब ए लोग में उत्तर और दक्षिण में झगड़ा पहले ही चलत रहे, मतलब एक दूसरा से कोनो प्यार एकनी के रहे ना। तब जब अब्राहम लिंकन अइले हैं तो ऊ एगो इंडिकेशन दे देने सबको के, बोल देने कि अगर हम राष्ट्रपति बने तो हम ई जौन गुलामी के जौन प्रथा बा ओकरा के ऊ रोक दिए। तो ई बात सुनते ही ई जितना ही नीचे के 11 गो राज्य रहे ई लोग के बात पसंद न पड़ल, काहे कि ई लोग के गुलामी बहुत पसंद रहे, गुलाम सब बहुत पसंद रहे ई लोग के। तो ई लोग अफ्रीका से गुलाम खरीद के जा लेके आवत रहे लोग। एकनी के सबसे बड़ा बिजनेसे रहे गुलाम खरीद के लेके आवा और ओकरा के बेचा बाकी जगह। तो एकनी के का कहल हसन कि एकनी के आपन अलग कंट्री बना दिलन सन, जैसे यूएसए बा यूनाइटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, एकनी के बना दिलन सन कॉन्फेडरेट स्टेट ऑफ अमेरिका सीएसए। कह दिलन सन कि हमनी के अमेरिका से अलग हो गए मानी सन। तब वहीं अब्राहम लिंकन के ई बात पसंद ना आइल। तो ई देखी जितना ही ब्लू कलर के बा ई ओ घड़ी के अमेरिका जौन अब्राहम लिंकन के हाथ में रहे, आई ललका जौन अलग होके के चाहत रहे। तो दोनों में लड़ाई भई और लड़ाई चलल 5 साल। तब फाइनली अब्राहम लिंकन जीत गए और जीतते ही 1865 में एजा से गुलामी प्रथा के खत्म कर दिले। तो खाली गुलामी प्रथा खत्म भइल रहे, मतलब कोनो काला आदमी के अगर लेके अइब तो ओकरा के तू बेच नहीं खा सकत, खरीद नहीं के सकत, वो एगो इंसान है तो ओकरा के इंसान के दर्जा मिल गई। लेकिन अभियो भेदभाव तो रल ही रहे, ऊ खत्म ना भइल। तो ये देखिए जैसे सिविल वार जब और जौन 5 साल के जौन लड़ाई भइल 1860 से 1865 ऊ कहाला सिविल वार। तो सिविल वार तो खत्म भइल, लेकिन वो घड़ी 7 लाख आदमी कहल जाला कि 7 लाख आदमी ओमे मर गए। अमेरिका के जनसंख्या भी कितना कम रहे, ओमे भी 7 लाख आदमी सिविल वार में मर गए। लेकिन एगो अच्छा बात ई भइल कि कम से कम गुलामी प्रथा खत्म भइल और काला गोरा सबके, मतलब अब काला सबके एगो जिंदगी जिए के रास्ता मिला। ई फोटो है प्रथम विश्व युद्ध के, जेमे कि ऐसे तो अमेरिका जीत गल रहे, लेकिन अमेरिका 1,18,000 सैनिक अगर अमेरिका के मुँह आ गए लान सब। तो फाइनली मैंने अमेरिका हारल तो ना, लेकिन 1,18,000 ओघरी के हिसाब से बहुत बड़ा बात रहे। और अमेरिका की दोसर लड़ाई है
द्वितीय विश्व युद्ध जन हमने सबके पढ़ले पानी सन, तो ओकरा के खत्म भइल, उ विश्व युद्ध खत्म भइल जब अमेरिका जापान पर एटम बम गिरा देलक। अभी तक एक गो देश बा जौन दूसरा देश पर एटम बम गिरेले बा, वो अमेरिका ह। लेकिन कहल जाला कि ना गिराई तो जापान दुनिया में बहुत तहलका मचा दी। अब में सच्चाई का बा नइखे उ तो नइखे पता, लेकिन लड़ाई ऐसा ही खत्म भइल। तो अभी तो बात हम कहनी है कि काला सबके गुलामी प्रथा से आज़ादी मिलल है, लेकिन 1865 में ओकनी के आज़ादी मिलल है। 1960 के ये तस्वीर है कि अभियो देखी तो एमे गोरा खातिर बेसिन अलग से बा पानी पिए के, और बाकी कलर्ड कहाला, मतलब जौन गोरा नहीं खे, माने हमनियों के या कलर्ड कहा सन। तो एगो हो गल सफेद, एगो हो गल रंगीन। तो रंगीन सबके अलग से पानी पिए के व्यवस्था बा। एमे तो बहुत पास पास दिखावता, लेकिन ऐसे एकनी के गोरा सबके आसपास भी फटके के अधिकार ना रहे। तो एकनी के मतलब गुलामी से आजाद हो गए सन 100 साल पहले, लेकिन बराबरी के हक ना मिलल रहे। तो जैसे अगर याद हुई तो हमनियों के आज़ादी से पहले रहे डॉग्स और इंडियंस नॉट अलाउड। तो कोनो फिल्म थिएटर में जब गोरा सब फिल्म देखत रहन सन, तो भारतीय थिएटर में भारतीय सबके घुसे ना देत रहन सन। तो एजा भी उहे हाल रहे। बहुत सारा रेस्टोरेंट में काला सबके खाए ना देत रहन सन, घुसे ना देत रहन सन। तो ई प्रथा के खत्म करे खातिर ई मार्टिन लूथर किंग जौन हवे, ई बहुत एकरा खातिर लड़ाई करे रहले हैं। और माने वैसा लड़ाई ना, ई गांधी जी के बहुत बड़ा भक्त रहले हैं। तो ई अहिंसा से ही ई लड़ाई के लड़ले हैं। और 1968 में इनकरा के मर्डर कर दिल गई। तब एक पीछे रीजन ये रहे कि ये सबके बराबरी खातिर लड़त रहे। हाँ, तो मार दिलक लोग, जैसे गांधी जी के गोली मार दिलक लोग, वैसे ही इनकरो के गोली मार दिलक लोग। तो लेकिन फाइनली अच्छा बात ई भइल कि अब एकनी के अधिकार मिल गए। वो जितना होटल, जितना रेस्टोरेंट, जितना जगह ऐसा रहे कि वजह काला ना अलाउड रहे, चाहे बराबरी के हक ना मिलत रहे, वो सब खत्म हो गए। अब गोरा और काला माने वही भी ऐसे भी समाज में तो आदमी एक दूसरे के रंग देख के थोड़ा बहुत हिचकेला, लेकिन कम से कम कोनो जगह पर भेदभाव वाला कोनो पोस्टर, कोनो भी चीज वालों के दिखाई ना दी। अब देखिए, ई है अमेरिका के झंडा। तो ई झंडा में अगर रवा लोग ई तारा देखेम तो एमे 50 गो तारा बा। 50 गो तारा मतलब 50 गो राज्य, कहे कि अमेरिका में 50 गो राज्य बा। और ई 13 गो जौन बा ई लाइन बनल बा, लाल और सफेद। तो 13 गो लाल और सफेद लाइन के मतलब भइल कि जौन सबसे पहले जौन 13 गो जौन कॉलोनी हम बतैनी है, जौन पूर्वी भाग के जौन 13 गो राज्य रहलन सन, ओखनी के 13 गो कॉलोनी। तो 13 गो कॉलोनी से 50 गो राज्य बाद में बन गए। तो यह अमेरिका की कहानी अमेरिका के झंडा में बा। और एकनी के राष्ट्रीय पक्षी है बाल्ड ईगल, चील। खाली ऐसे ही चील ना, गंजा वाला चील जौन बहुत बड़ होला देखे में, मैंने अगर देखे में तो लोग डर जाए। तो ऊ कहाला मतलब कि वो शक्ति और आज़ादी के प्रतीक है। आई है स्टैचू ऑफ लिबर्टी, जौन फ्रांस से अमेरिका के गिफ्ट मिलल रहे। एकर मतलब ये है बाकी स्वतंत्रता के दर्शाएली। और ये एकदम से पूर्वी भाग में न्यूयॉर्क के बगल में पानी में खड़ा बाड़ी, सबको के बताएली कि तू लोग आवा लोग और एजा आज़ादी मिली। तो ये देश आज़ादी के बेसिस पर बनल बा। और अभी तक ये देश तो आज़ादी के केहू तरह से कायम करके रखले बा और सब लोग के बराबरी के हक देले बा। देखिए आगे का हुई। ई है वाशिंगटन जौन कहनी है पहिलका राष्ट्रपति जौन आज़ादी दिलवैले हैं, उनकर मॉन्यूमेंट है, माने वही जा उनकर के दफनायल गल रहे। और एजा अब्राहम लिंकन जौन सब गुलामी प्रथा के खत्म कैले हैं, ये उनकर है। ये अमेरिका के वैल्यू है। अमेरिका जौन बा, ई सारा चीज जौन रउआ लोग के स्क्रीन पर दिखाई देता, एकरे आधार पर बनल बा। जैसे कि आज़ादी भइल, शक्ति भइल, आशा भइल, दोस्ती, और ओकरा बाद भइल राउर प्राइड जौन कहाला कि और स्वाभिमान, और परसरवियरेंस भइल राउर दृढ़ता। तो ये सब चीज़ें जो अमेरिका में देखे के मिली और नॉर्मली हर अमेरिकन में भी ये चीज़ देखे के मिली।
यही कारण से अमेरिका अभी सबसे शक्तिशाली देश बा दुनिया में। इहे दिखाए के रहे। आशा करता नहीं कि रउआ लोग के कुछ नॉलेज मिलल हुई। आगे हम और कुछ लेके आएम और रउआ लोग के साथ साझा करेम और रउआ लोग के बताएम कि अमेरिका में कैसे ज़िंदगी चलेला और अमेरिका कैसे बनल। तो हम अभी और कुछ कहानी पर काम करेम और रउआ लोग के लाके दिखाएम। तब तक खातिर बहुत बहुत धन्यवाद।